राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज मैं आप खातर एक बहुत सुंदर सी, मजेदार सी कहाणी लेके आई हूँ। सुनियो और बताइए आपने किसी लागी और के सीखने मिला। तो सुनो भाई कहाणी। एक लुगाई के छह बेटे थे भाई, उसने पाल पोस के बड़े कर दिए, काम करण के हो गए। कुछ जमींदारा था भाई, कुछ बाहर काम करया करदे, तो छहूँ के छहूँ ब्याह दिए। छह बहू आ गई घर में, और वा लुगाई घणी ऊत थी बहुआं के प्रति। उसने बहुआं तै भाई कोई लाड प्यार नहीं था, तो बहुत भाई कंजूस भी थी। और बेट्यां तै तो वा घणा लाड करया करदी, लेकिन बहुआं तै उसने भाई कोई प्यार नहीं था। बहू बहुत दुखी थी भाई उसका शासन में। तो वा अपना राजा की ढाल हुक्म चलाया करदी। जुकर वा कहंदी भाई नुए करदी वह, तो सोण की कह दी तो सोगी, खाण की कह दी तो खा लिया, पीण की कह दी तो पी लिया। तो उसकी मर्जी के बिना भाई पत्ता भी नहीं हाल्या करदा। तो इतनी भाई वा बहुआं पे रोब जमाया करदी। तो सासू के इस भाई व्यवहार तै बहू बहुत दुखी थी। वा अपनी मर्जी तै बेचारी सांस भी नहीं लेण की थी। तो वा कित ओड़े चली जांदी थोड़ी बहुत बार बाहर, तो सारी कट्ठी होके भाई सासू की चुगली करदी। तो सासू तो भाई वा चुगली करण की थी। तो इतना भाई उन बहुआं पर वा अत्याचार कर रही थी। तो अत्याचार यो हुआ भाई यो है कि अपनी मर्जी तै वा कुछ भी नहीं कर सकदी, तो या तो एक जेल ही हुआ है। और वा सासू थी भाई चौलां की लाड़ी, और वा बहू भी चौलां की लाड़ी थी। तो सासू के करया करदी, उन्हें तो भाई आली सूकी रोटी दे देंदी, और आप भाई बहुआं पै जीरी कढ़ांदी, और फिर उन्हें पर रंधवांदी, कुआं मीठे चौल, कुआं खीर, कुआं भाई फीके चौल, कुआं खिचड़ी। तो आप वा तीनों टेमां चावल खाया करदी, और बहुआं का भाई जी करदा खाण नै, लेकिन खावैं कुकर? बहुआं नै तो भाई कह देंदी, तम अपनी रोटी पो लो, और चौल नहीं खाणे हैं कुणसिये नै भी, तो इतने चौल बनाणे हैं मेरे जोगे, फालतू बना दिए तो थारी स्यात सै। तो वा माड़ी सी भी भाई उलट के जवाब दे देंदी, तो उन्हें भाई सौ सुणांदी, और उसके बेटे आंदे तो फिर बेट्यां नै सिखा देंदी। जुणसी भी माड़ी सी भी बोल पड़दी, अक आज तेरे आली नै नू करया, आज उसनै नू करया, आज उसनै नू करया, तो आके नै फिर वह बेटे छो मानदे, बेटे भी सारी माँ की मान्या करदे, बहुआं की वह भी नहीं सुण्या करदे। बोल्या जिसी माँ इसे बेटे। तो उन बहुआं की भाई जिंदगी कैद हो रही थी, तो बहुत दुखी थी वह। तो पहले माटी के कुठले होया करदे, और एक कुठला भर के नै जीरी राख्या करदे, लेकिन वा बहुआं नै नहीं खाण देवे थी। उस लुगाई का भाई आ गया उसनै लेण, अक बेबे एक महीना रहना पड़ेगा तन्नै नूर नू, और हमारे आंट सै। तो उसनै होगी सोच लुगाई नै, अक एक महीना खातर जाऊंगी, अर भाई नै नाट भी नहीं सकदी, अर चली गई। तो पाछे तै ये छह बहू, ये तो उसर सिंडी हो जाएंगी, मेरे ही धोरै काबू में नहीं आंदी। वा तो नुए सोच रही थी, अक भाई ये मेरे ही धोरै नहीं काबू में आंदी। और उसनै भाई एक और चिंता कि सारी कुठले की जीरी काढ़ के नै अर चावल बना बना के खा ज्या, यू भी डर उसनै। तो उसनै के करया भाई, ताखड़ी बाट ल्या के नै अर वा सारी जीरी तलवा दी बहुआं पै। तो सारी छहूँ बहू बुला ली उसनै, अक बेबे कान खोल के सुन ल्यो, बोल्या मैं जाऊँ एक महीना खातर म्हारे घरां, अर इसमें थारे आंख्यां आगै तोली है, 9 मण जीरी है, जै एक दाणा भी घट्या पा गया तो थारी स्यात सै। सुथरी ढाल रहियो, जै मन्नै किमे भी माड़ी भी शिकायत सुणगी, तो आके नै देखिए, थारे हाड्डां नै तड़वाऊंगी अर छोड़ूं नहीं गी, तमनै बख्शूं नहीं गी। तो भाई वा पूरी डरा दी बहू बेचारी, थर थर कांप्या करदी उसकै आगै। तो कहण लागी अक माँ जी ना, हम कुछ नहीं करां, आप जाओ निश्चिंत हो के नै, हम जुकर तेरे धोरै रहा करदे, नुए रवांगे। तो चली तो गई भाई वा लुगाई, लेकिन उसनै भाई नू तो रह्या कदे किमे नै किमे गड़बड़ कर दे। तो चली गई वा तो भाई, कट गई रांद उसकी तो। तो भाई लोटी लोटी हांडै बहू तो जमा राजी हो रही, खूब हांसैं बोलैं, ए भगवान, बोल्या आज सांस आया हमनै तो। उसके बेटे भाई तड़के चले जाया करदे काम पै, वा तो भाई सारा दिन अपना काम करके नै और खूब राजी रहंदी, खूब हांसदी पाटदी, खूब उनके भाई आनंद हो गए, जमा तीजां बरगे कटण लाग गए। और फिर वा बतलाई सारी खाण के बारे में, अक बेबे, सासू नै तो बोल्या तलवा ली जीरी, अक कदे पाछे तै खा लें, बेरा ना पाटै। अर बेबे, घणे दिन हो गए चौल खाण नै तो जी कर रह्या है, फिर खावां कुकर? एक दाणा भी घट्या पा गया तो वा आंदे कलेश करेगी। तो फिर कोनी डट्या गया उन पै। एक बोली, बोल्या बेबे, देखी जागी, नू के मरया जावै है, मरण तै आगै तो के होवै है, खा पी के तो मर जावांगे। तो उन्नै सोच ली, अक आज तो चौल खाणे ही खाणे। तो काढ़ ली जीरी कुठले में तै, तो लाग गी छेतण, जीरी में तै चावल काढ़ लिए भाई उखळ मुसळ गेल्लै। तो बणा ली भाई सारियां नै खीर, अर खूब खाई भाई उननै जी भर के नै, बिचारियां नै कदे अपणे पीर में ए खाए होंगे। तो फिर खा पी के नै भाई खूब मस्त रहवैं, जी करै जब सोवैं, जी करै जब उठैं, जी करै जब काम करैं। तो वा सासू ए घणी तंग कर रही थी उननै, उननै भाई खड़ी राख्या करती, जमा जुकर सूली पर खड़्या राख्या करै। तो इसी सासू तै तो ना बेबे राम बचावै। किसे की इसी सासू हो तो बेबे बताइयो। पूरे महीने भाई उननै बहुआं नै भी घाट नी घाली, उनकै भी भाई चावल मुँह लाग गए। डर था ही नी फेर किसे का, अक देखी जाएगी जो कुछ होवेगी। तो वा तीनों टेम भाई अपणी खातर चौल बणा के खाण लाग गी, कुआं खिचड़ी, कुआं मीठे चौल, कुआं फीके चौल, कुआं कढ़ी चौल, कुआं छोले चौल, कुआं भाई खीर। कोई भाई टोकण आळा नी, रोकण आळा नी, सारी एक सी, एक सी भाई, सारियां की एक सलाह। क्यों दुखी कर राखी थी वा सासू नै, तो एक सलाह उनकी हो ही रही थी, सारी कर राखी थी। न्यू नी अक भाई एक तै प्यार करै है अर भाई दूसरी तै बैर करै है, उस खातर भाई सारी एक सी थी। उसनै कुणसी तै भी कोई लाड कोई प्यार नी था। तो उननै भी सोच होण लाग गी, अक सासू का तो बेबे महीना लोवै लाग ग्या, इब के करांगे? आगे बोले अपणे साथ के दिन, बोले अपणी भी जीभ जमा चठोरी होगी, आपां नै भी बोले घाट नी घाली। लाग्गै मन्नै तो बोले सारा कुठला खत्म हो ग्या। देखण लाग गे तो भाई उसमें फोलर ए फोलर, फोलर लाग ग्या आण। तो फेर के होया, सासू का भी लोवा लाग ग्या, अक आज आवेगी, अर आज तो स्यात सै भाई जमा डर रही मैं। तो आगी भाई उनकी सासू बहुआं की, आ ग्या राजा घर का। तो बेचारी जमा भाई डर रही कसूती, कितणे एक तो इसके बेट्यां पै पिटवावेगी, अर बेरा नी के के भाई या कहवेगी हमनै। तो वा जमा भाई डर में थर थर कांपै। देखते ए सासू नै, सासू कहण लाग्गी, अक कुछ लाग्गै मन्नै ताम उल्टा काम कर रही हो। अक ना माँ जी, हमनै तो कुछ भी उल्टा काम नी कर्या, अर जुकर आप कह के गए थे नी, हमनै तो सारा काम न्यूए कर्या है। दे हम जमा सुथरी ढाळ रहे हाँ, किसे पै भी पूछ ल्यो, ना हम किसे के घरां गए, ना म्हारै घरां कोई आया, अर हमनै तो भाई काम सेती मतलब अपणा काम कर्या, अर अपणे आराम तै घरां रहे। हमनै नी कुछ भी उल्टा काम कर्या। जो कुछ आप खाण नै कहगी थी, वो हमनै खाया है, जो पीण नै कहगी थी, वो हमनै पिया है। तो सारी हांडै भाई सासू कै चौगरदे बहू भाजदी, कोई पाणी ल्यावै, कोई चा ल्यावै, कोई पाँ बोचै, कोई खाट बिछावै। तो उसके तो भाई जमा राजा बरगे ठाठ हो रहे थे। राजा के भी कोनी होवै इसे तो। तो फिर सासू कहण लाग्गी, अक जीरी तो नी छेड़ी होगी तमनै? अक ना माँ जी, हमनै नी एक दाणा भी काढ के देख्या, हमनै तो या आज ए काढी है, हमनै बेरा लाग ग्या था अक आप आओगे आज, तो आपे खातर काढे हमनै तो ये चौल, ना तो हमनै नी एक दाणा भी छेड़्या माँ जी। तो सासू खातर बणा दिए चौल, लाग गी खाण, खा खू के नै बोली, अक ताम भी खा पी के नै रोटी अर आराम तै सो जाओ, तड़कै नै बखत तै उठणा, बखत तै उठ के काम करियो, अर मैं भी थक हार रही हूँ, मैं भी सोऊँ हूँ। तो वा बोली, ठीक है माँ जी, सो जाओ आप। भाई पाँ पूँ बोच दिए, किसे नै सिर बोच दिया, किसे नै हाथ बोच दिए। तो सारा दिन भाई बाळक की ढाळ उसकै गेल्लै लागी रहा करदी, सारा दिन सेवा करवाया करदी वा अपणी। तो फेर के होया, सोगी सासू तो गहरी नींद में। फेर कट्ठी होई छह राणी जिठाणी, अक आए, इब के करां? बोल्या, नींद कड़ै आवै थी, आज तो नींद भी कोनी आंदी, नींद भी उड़ गी तो अपणी। बोल्या, तड़कै नै या जरूर देखेगी कुठले में, अक किमें रह रह्या है, अक ना रह रह्या है, अर ना तो ऊँ बेरा लागेगा, या चावल बणवावेगी, उसमें कुछ पावै नी, तो के करां? तो फिर बड्डी बहू नै एक तरकीब सूझी, अक बोल्या, ताम डरो ना, बोल्या, आज ना तो इसके बेटे घर में, अर आज इसनै आपां डरावांगे। अर मेरे मन में एक आइडिया आया है। तो वो आइडिया उन्नै सारी अपणी दुराणी जिठाणियां तै बता दिया। तो सारी राजी होगी, बोल्या, बेबे, you idea successful हो जा, तो जमा मौज हो जा। अक होवैगा, होवैगा, क्यों नी? बोल्या, कोई भी कोनी और। तो दाऊं रात होगी, रात के भाई 11-12 बज गए। तो उस बहू नै भाई के तरकीब सूझी थी, भेष बदल ल्यूँगी, बाळ खिंडा के ना घणी घणी स्याही घाल ल्यूँगी, अर एक भाई गोसा सुलगा लिया, वो एक कटोरा है में भाई एक हांडी पै धर लिया ऊपर अंगार सुलगदा, अर इंडी धर के नै सिर पै धर लिया, हाथ में छड़ी ले ली। तो उसनै इसा रूप कर लिया भाई जुकर चंडी का रूप होया करै है। तो आगी अपणी सासू की खाट धोरै, जगाई सासू, अक बोल बूढ़ी, उठ बूढ़ी। तो यो बोल सुण के नै सासू की तो चमदे ही आँख उघड़ी। तो देख्या सासू नै, तो सासू तो डरगी, अक या चंडी माई कड़ै तै आई। तो बहुआं नै आवाज मारण नै होई, तो उसकी जीभ ए नी उठी, डर में उसकै भाई जमा जाडा चढ़ ग्या बूढ़ी कै। वा बहू कहण लाग्गी, अक मैं देवी चंडी, मेरे सिर पै काली अंडी, अर हाथ में मेरै डंडी, बोल बोल्या तेरे बेट्यां नै खाऊं, अक तन्नै खाऊं, अक तेरी 9 मण जीरी सपाचट कर जाऊं। बुढ़िया और घणी डरगी, तो हाथ जोड़ के बोली, अक हे चंडी माई, मन्नै बकस दे अर मेरे बेट्यां नै बकस दे। तू मेरी बोल्या चाहे सारी जीरी सपाचट कर जा, फेर हमनै बकस दे माई, हमनै ना खाइए। तो फेर या बात सुण के नै भाई बहू कहण लाग्गी, अक आँख मीच के नै उल्टी ए लोट जा। तो वा लोट गई। तो फेर बहू भाई पाछै नै हो ली, चली गई उल्टी ए। तो फेर सारी दुराणी जेठाणी भाई खूब राजी होई। अक एंडी डराई सासू तो, अर ईब बोल्या सांस आया है, ईब नींद आवेगी बेबे, ना तो नींद भी बेरा नी कित कित चली गई थी। अक अपना भाई आइडिया सक्सेसफुल हो गया। तो फेर वा सोई ठाठ तै, सवेरे उठी, बहू लाग गई काम करण। वा क्यां नै भाई फालतू बोलै थी, उन्नै जो काम करणा था वो करे दिया। तो फेर एक दो घंटा पाछै उसके बेटे भी आ गए ब्याह म्ह तै। अक माँ आ गई? अक आ गई बेटा। के आ गई? बोले, आज तो मेरे गेल्यां न्यूर न्यू बणी। बोल्या, सो की बेटा? आज तो बोल्या अपणे घरां चंडी माई आई थी। तो वो बेटे कहण लाग गए, हाँ माँ, चंडी माई के आवै थी? बोल्या, सपना आ गया होगा तन्नै। अक ना भाई, जमा साची माँ आई थी। अर मेरा तो इब लग भी जाडा नी उतरया है। बहुआं तै तो मन्नै बताई नी डरदी नै, अक या डर रही है, क्यों इनका और पाँव हो जाएंगे, ये भी डराण लाग जाएंगी फेर मन्नै। अक साची माँ आई थी भाई, our new new बोली। तो उन्नै बता दिया अपणे बेट्यां तै। अक न्यू बोली, अक तेरे बेट्यां नै खाऊं, अक तन्नै खाऊं, अक या तेरी नौमण जी री सफा चुट कर जाऊं। अक अच्छा माँ, फेर बोल्या तन्नै के कह्या? अक मन्नै तो न्यू ए कह्या, मेरे बेट्यां नै भी बकस दे चंडी माई, अर मन्नै भी बकस दे, म्हारी नौमण जी री बेशक तू सारी खा जा। तो फेर वो बेटे कहण लाग गए, अक ए माँ, क्यों डर रही है? कोई चंडी माई नी आई बोल्या अपणे घरां, तन्नै सपना आया है। अक ना भाई। बोल्या, तम न्यू करो, एक बार बोल्या वो कुठला नै संभालो, जीरी आला नै। तो फेर वो बेटे बोले, अक ठीक सै, तेरा बहम बुझाण के मारे संभाल ल्यांगे हम जीरी भी। तो उननै देख्या भाई, कुठला का वो ओरणा हटा के नै, हटा के देख्या, तो भाई उसमें कुठला में को तो जीरी की जगह को फोलर आवै, सारा फोलरे का भरया था कुठला, जीरी तो कुट कुट के नै बहू खागी सारी। तो वो कहण लागे बेटे, अरे माँ, तू तो सच्चे कहवै थी, अक सच्चे आई अपणा घरां तो चंडी। तो वा सासू कहण लागी, अरे बेटा, बोल्या, सारे चावल चंडी खागी, मन्नै एक दिन बहुआं तै भी नी खाण दिए। जब बहुआं नै खाण देंदी, तो के बेरा अपणे चावल भी बच जांदे। तो आज के बाद बेटा, मैं तो इसा काम करूँ नी, अर इन बहुआं नै भाई कोनी नाटूं मैं तो, आज मेरै अक्कल लाग गी। तो फेर वा बहू कहण लाग गी, अक माँ जी, के होया? अक ए बेटी, के होया? उस दिन उसनै भाई पहली बार अपणी बहुआं तै बेटी कह्या था, तो वा तो भाई बेटी सुण के नै अर जमा चौड़ी होगी। अक ओहो, म्हारी सासू के मुँह तै अर आज बेटी शब्द आज सुण्या हा हमनै। मन तरस गया बात सुणन खातर, अक कद म्हारी सासू हमनै भी कदे बेटी कहवैगी। तो कहण लागी बहुआं तै, अक बेटी, आज तो मेरे सपना में चंडी आई थी, our new new कहवै थी, अक तन्नै खाऊं, अक तेरे बेट्यां नै खाऊं, अक नौमण जी री सफा चुट कर जाऊं। अक बेटी, मन्नै तो न्यू ए कह दिया अक ना मेरे बेट्यां नै खावै अर ना मन्नै खावै, अर नौमण जी री है म्हारी, बेशक सारी सफा चुट कर जा। अर मन्नै देख थारे तै भी कोनी खाण दी। अक बेटी, आज के बाद मैं नी कहूँगी तमनै कुछ भी नी भाई कहूँगी, खाण पीण बदली जो थारा मर्जी आवै वो खाइयो। अक बेटी, आज के बाद मैं नी टाऊँगी तमनै, ओढ़ियो कुछ पहरियो। मन्नै बहुत थारे गेल्यां भाई नाइंसाफी करी है, बहुत तम दुखी करी हो, बहुत सताई हो। आज के बाद मेरै अक्कल लाग गई, आज सताऊँगी अर अपणी बेटी की ढाल राख्या करूँगी। तो या बात सुण के ना भाई सारी बहू बहुत खुश होई, बहुत राजी होई अक हे भगवान, म्हारा तो जीवन ए बदल दिया तन्नै। अर बहुत भाई भगवान का शुक्रिया अदा करया उननै। फेर तो वे भी भाई सासू तै दिल तै प्यार करण लाग गी। उनका जमा माँ बेटी आला भाई रिश्ता हो गया। तो सासू का बहुआं बिना जी लागै नी, अर बहुआं का सासू बिना जी लागै नी। फेर तो भाई वे इतने प्यार तै, इतने लाड तै रहण लाग गी। तो अपणे हिसाब तै भाई वे खांदी, अपणे हिसाब तै पींदी, जुकर उनका जी मानदी, अपणी भाई लिमिट में रह के नै सुथरे काम करदी। तो फेर उनका सुथरी ढाल जीवन बीत्या। तो बताइए आपनै किसी लागी भैया, बढ़िया मजेदार सी कहाणी। तो सीख तो या ए मिली भाई, देर सबेर सुधर तो गई सासू। हमनै कोई भी भाई इंसान इतना नहीं सताणा चाहिए, चाहे बहू है, चाहे बेटा है, बेटी है, कुछ भी है। अगर म्हारे घर में चालै है तो भाई उसे हिसाब तै करणा चाहिए। चालण का मतलब यू कोनी के भाई हमनै दुखी करणे हैं, दुखी करण का मतलब है। तो भाई हिसाब सर की चलाओ, हिसाब सर की करो, जो काम करो हिसाब सर की मनाओ, हिसाब सर का करो सब कुछ। तो जबे भाई घर चाल्या करै हैं अर जबे बढ़िया लाग्या करै हैं, तो आपस में मेल मिला के रहो, जबे बढ़िया लाग्या करै हैं। तो वा सासू उन बहुआं नै पाँ की जूती समझ्या करदी, तो फेर वा भाई सुथरी ढाल राखण लाग गई अपणी बहुआं नै। तो बताइए आपनै किसी लागी या कहाणी, और आप भी अपणी राय जरूर दियो, आपनै के सही लाग्या, के गलत लाग्या। राम राम, जय हरियाणा, जय भारत।